रे, ढाब, ढाब, बेटी का मरगा, ढाब, ढाब, ढाब। ले मने ढाब दे, ढाब दे, घणी कायदा यारी। जबर, जबर, जबर। जबर, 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 जबर। अरे वाह, ढाब, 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 लगा ढाब, फोड़ी का। रवन्ना। अरे, भर, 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 भर। कर हीक लिया, 10 दिन तो गांव में लाइटा की भारी कटौती चाल री है यार। हाँ, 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 कांदा दा, 10 दिन में मूं लट्टू बराबर चालता न देख्यो। अरे काका, काका, अरे काका, अरे काका, ऐसो आग तो कटे दौड़ी जा रही है। काले कही कि दारू को लारे सेवा घणी उर गयो। जब आया वा सेवा अबे फोड़ा पाड़ री। दौड़नो पड़ रियो इकी माँ ने बोतला ले ले। अरे दादा, सेवा कम खातो रे। ऐसो इकी माँ नीठ मिली री सेवा। तू ये माँ ने जा जहाँ स्वच्छ भारत मिशन ने परो गत्ते का आली। ए तो 5-7 दिन ऊपर गत्ते ही गल रिया। गत्ते तो गल रिया, पण तू तो समझदार है रे, थने तो बाने ने जानो छा। ओ, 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 समझदार। ओ, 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 ओ तो लकड़ी को दारूड़ियो। मन्ने कह रियो, थाके पाछे डब्बा कई, पाणी पीबा का रखई? हाँ, माके तो पाणी पीबा का ही से। वाह, तो पीवो देखा मारा हमें। बारे कई बाता करे, ले, हारी लारी जब चला, चलो। रुको, रुको, मैं आपको बताने वाला हूँ एक शानदार ऐप के बारे में जिसका नाम है विंजो। हमारे जो कैप्टन कूल्स है वो भी आजकल विंजो पर ही खेल रहे हैं, क्योंकि इस एक ही ऐप के अंदर 100 से भी ज़्यादा गेम्स है। चलो मैं आपको एक गेम खेल कर दिखाता हूँ। तो आप विंजो टीम मानिया में जाओ, अपना मनपसंद गेम चुनो। जैसे मैं लूडो एक्सप्रेस खेल के दिखाता हूँ। मैच शुरू हो रहा है, मेरे साथ तीन लोग और ऐड होंगे एंड ये गेम हुआ स्टार्ट। और ये मैंने गेम जीत लिया है और मैंने जीता है रियल कैश, जो सीधा मेरे वॉलेट में आ चुका है। अब मैं वॉलेट पर क्लिक करके उस पेमेंट को विड्रॉ कर सकता हूँ। ये हुआ डन। है ना आसान? तो आप भी 100 गेम्स में से अपना मनपसंद कोई भी गेम खेल सकते हो, जैसे कि कैरम, क्रिकेट, पूल, कोई भी गेम खेलकर आप पैसा जीत सकते हो। अगर आप पैसा जीतना चाहते हो तो जाओ अभी विंजो डाउनलोड करो, लिंक डिस्क्रिप्शन में। जाओ, जाओ, जल्दी डाउनलोड करो। अरे कानूड़ा, यो लाइटा ने आबा को रीजन कई है रे? देख रे भाई काका, मन्ने तो कई ध्यान में कोने, पण चारू मेर हाका एरिया, चारू मेर मने के रिया कि कई खत्म हो गयो, खत्म हो गयो, जाने कई खत्म हो गयो यार, कि कई ध्यान में कोने यार, कोई खत्म हो गयो। थने कई ध्यान? मन्ने सब ध्यान है। टीवी पे न देखियो। ओए। अरे वो केरोसिन। काले केरोसिन दारू में मिलान इस पीदो। कोने रे? Coca Cola. ऐ, काले लगड़ी राणो कोका कोला मिलान इस पीदो। अरे कोने रे? ए भाया, सिगड़ी लारे अन कोयलो लारे लेतो आजे। हाँ, वा लुगाई क्यों जो? कई हिगड़ी? हाँ। कई कोयलो? हाँ। अरे, कोयला, कोयले में कई वे? कोयले में कई सरकार मक्या है की? कोई ने, ये लाइटा बने। जदी कर आपा खेते पिया खर्च करन सोलर पैनल लगाया, वापा कई कह रहा, बाटे है का कन धापड़िया थे आपा? वा, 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 मु भी बने, पण बत्ती लाइटा कोयला मुस बने। हैं, हाची कह रियो, कोयला हूँ लाइटा बने। मारा घरे तो कदी न बनी, हाथ रा कोयला पड़िया लगा। मारे काका, बनती है जो ये ले, ये लो कह रियो। ने तो ओई ले कटू कहतो, ओई कटू हुणियो वे लाइटा हूँ बनती है कटू ही कोयलो हूँ जदी ले हुणियो वे। भाई, इने की ध्यान ले, एक ध्यान। बनती है। नींबू बाणू महंगा चल रिया, वाको रुकड़ो तो अब लगा नहीं क्यों, छाने एक मो। पण नींबू आता हाल 2-3 साल लागी। अतरे वाकी ध्यान तो अपने राखणी पेड़ी। मूं टेम सरे रवाना हूँ। ओ काऊ कट गयो। ओ लकड़िया ने दसा लागी दियो लकड़िया ने। यो लकड़ी टेम सरे रवाना ही गयो। वो आप ही चला जाबा। आज भाई मौसम रेडी है। आ लकड़ी या मोटरसाइकिल कीकी पड़ी है? या लकड़ी वी खालिया का छोरा की दिखे माय। वो लकड़ी हो ने मने मारी केरिया पाड़ दो। आज लकड़ी का गुलंतर ने लकड़ी के पेड़ पे ऊंधो बांध नाकूं। डब डब ना बदे लकड़ी का। ओ काका आगे दिखा रहा। डब लकड़ी की डब। लकड़ी का डब डब कामड़ी हमालबा देखी भाई ने। आज तो लकड़ी का जूता पेड़ी। लकड़ी का आज तो जूता खाए। आज न मानू, मुई न मानू। लकड़ी का जरबा पेड़ी आज। ये पग कोई भूल गयो अठे। ए रे बेटी का मरकाटा, कीका औरत है? मैं तो माका ही सा। ते थाका ही सो, वो तो थाका ही रो। मारे कई काम। मु लकड़ी का वाने हमालू, मारी केरिया पाड़ी जी ने। मारा कई आंबा हूँ कांदा ही कांदा पाड़ नाख्या। वीर काको नाडू काको, काको नाडू। चुप ना, तू तो छाली। काका ने का पति निपटा दे बारू। जल्दी कई करा? जावा के शाना पे करा? तू तो रुक जा, लग दिया काका ना बार केरी की देर निपटूं लग दिया। अरे बारे मारिया रे मारिया, ये भाई नहीं ना। अरे, अरे भाई रे भाई। काको तो जातो रियो दिखा। का रे बीड़ी वीड़ी लायो रे कई? बीड़ी बना तो मारा प्रेशर भी ना बने। हाँ, हाँ, माने के तो कोने बीड़िया वीड़िया। मारे खुद के गणेश साहब का फोड़ा पड़ रिया। तने कटू पूं बीड़िया। हाँ, इने। अरे यार, यो आजकल काको छाना छाना घणो फिर रियो रे यार। हाँ, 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 कान दादा। काले भी लगड्डी को छाल्या चराबा आयो जो बेगो बेगो भाग गयो। हैं? हाची कह रियो? जदी तो भाई दाल में कहीं ना कहीं कालो। कालो नेन आकी दाल इस काली। भाया, जदी तो आज ध्यान राखनी पेड़ी बेटी का मरका की। चल उठ। हाँ, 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 हाँ। हाँ। हाँ, आज अब दे लगड़ी का ने। मैंने बातां में फंसान लगड़ी का ने पूछ ले, अमान वो लगड़ी अपन बता दी। पण यार लगड़ी वो अपन न बता यार, वो भी गुलंदर है, हूँ तो न बता वो। हूँ, आपा एक काम कह रहा, हाँ, आपा की कह रहा छानिया को दो बड़े बड़े बातां कह रहा। वो लगड़ी जदी आई, जटे भी जो भी काम करी वो तो आई वो, ठीक है, वो तो आई ना अपना पाला पाड़ ऊपर रहन हूणी अपनी बातां। हुणी, अन वो हुणते ही पाछो वी जगह जाई। ठीक है, वी जगह जाई, अन लगड़ी आपा, वीका पाछे पाछे पीछो करन लगड़ी आपा ध्यान पड़ जाई, करबो भी चाहिए। समझ गयो? बस, यही तो फिल्म है ना। देख लो भाया, वो लगड़ी काको तो आई, कई, पछे आपा की कह रहा हूँ, बाणू, मूं थने पूरी फिल्म सेट कर बताऊँ। का आपा बाणू एक आइडिया बनाऊँ, आइडिया खतरनाक वालो, थने आइडिया बताऊँ। कई कह रहा, तो जैसा ही वो काको उठूं गली हूँ उठूं आतो दीखी ने आपा की केरा लगड़ी का विने टोपी केन के देवा, ठीक है? वही गली के बानू ध्यान राखी, ठीक है? ध्यान राखी ने जस्या नी वो काको आयो ने टोपी को आपा ने आन के दे, आई गयो, तो आपा उठे जान उबा जावा, उठे जान बाता केरा लगड़ी को पाला पाड़ू हुणी, काको, वो हुणी, अन पछे कई वे वो हुणते ही लगड़ी को वो पाछो तुरंत वी जगह जटे वो कांड करियो ने उठे रवाना वी वो, गारंटी। तो पछे आपा वांको पीछो कर लिया। नी गयो तो? जाई गारंटी, भली शर्त मेल ले। कतरा कतरा ही? 5 रुपये की। अगर मूं जीत गयो तो 5 का 10 देना पड़े, लगे सर। मूं जीत गयो, थू मन देवेलो। हाँ, देऊँ, गारंटी। चल, चल। मैं टोपिया ने कहता? कहता। ओ राम राम, राम राम, तौफीक भाई, राम राम। लो यार, एक काम है यार थाको यार, इमरजेंसी। कर दो। अरे यार, काम अस्यान है कि काका ने जाणो? हाँ। वो यार कई खेतों हूँ आ रियो, जो भी गली हूँ निकली हो, ठीक है? थाने कई करनो कि गली में ई कोना पे ऊबो रहनो। हाँ। जैसे यानी वो काको आयो, तुरंत भाग न माकने कान मान के देनो काको आई गयो। कर दो। काम तो मूं कर ले हूँ, हाँ। पण मन्ने की मेली? अने 1 रुपये की चार गोली आवे, ठीक है? जिमूं एक गोली थे ले लीजो। का? मैं तो दो लेऊँ। दो थक बेली है। सही है ना? वाह, वाह, छोटो सो दो दे दिया मैं थाने। काम कर लियो? हाँ। चलो। लगो रन्ना काम पे, फटाफट। ना आयो, ना आयो। ना आयो, ना आयो। वो देर हुआ है। देख, देख, देख। ना आयो, ना आयो। ए लगड़ी का मने देखन का रफू चक्कर विया। कई सीन है, कई ना कई प्लानिंग चाल री। हाल आयो कोनी जी को भाई जितरा गणेश साहब बना दो। मनी देतो रे। रुपया 10 लागे क्या? हैं? कने दे दो, कने दे दो। काको आ गयो? वाह, वाह, रवाना, रवाना। काको आ गयो, काको आ गयो। काको आ गयो। अपन से ध्यान है कि वो काको करबो कई चाह रियो। वो कई? अरे वो हूँ देख रियो हूँ कि अपन की ध्यान कोनो, वो छाने, छाने, छाने जो भी कर रियो ना व्यवस्था, अपन सब ध्यान है। वो फेर हूँ देखतो वे कि अपन की ध्यान न पड़ा, आपा बेंडा। धीरे पु लगड़ी रवाना वे जा, अपना फणो लगड़ी, काले थू ये रियो, बकरिया को उठू रवाना वे गयो। अपन सब ध्यान है ना, वो करबो की चाह रियो जो। वो लगड़ी को जो भी व्यवस्था कर मिली ना, आपा सब भी व्यवस्था ने माँ बहन करना आगा। वो अपन की कम जानतो वे, आपा भी बहुत गोली आदमी है, ठीक है, हुंड्यो ना हुंड्यो? हुंड्यो, हुंड्यो। हाँ, तो हुंड्यो, ठीक है। तो बाणू आपा चाला वी जगह पे, अन वी व्यवस्था ने नेम तामा तोड़ करना का। पानी फेर दा। पाप काटना का, पापू ही काट दा ब्रो, चल। लगड़ा फोड़ी का कई बाता कर रिया। लगड़ी का ने ध्यान तो ना पड़ गई कि मूं नींबू उगवाड़ पायो। मने भाई साहब तुरंत खेते रवाना हेणो पेड़ी। ने तो ये कई करना गेला। ध्यान रखो, लेडी पाला पाड़ा काको आ गयो। धीरे अपन नॉर्मल बाता कर। ध्यान न पड़नी चाहिए, अपन सब ध्यान है। और कई हालत होती है? ठीक, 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 ठीक। रोटियां पानी खाती नहीं खाती? रोटियां तो टेटिया चरियान बाणो सा आयो जो। हुंडरी, हुंडरी, हुंडरी। अबे खाम। हैं? वाह, चल ठीक है। बाणो मुई देखा खेता जाऊँ यार, एक दान देखा, गया डंडो देख आऊँ। आपा आपणे खेते चला रेगा, आपणे कई काम? आपणे कई काम यूं? जा भाई, जा भाई, जा भाई। आपणे कई मतलब? कई मतलब कोनी? आपणे कई मतलब कोनी ना, आपणे कई काम ही कोनी। शांति उठो ऊपर। छान्या को देख रो, ध्यान राखजो। जबत भी, जबत भी, शांति हूँ, नहीं मारा हम जबत भी। So hello guys, video अगर पसंद आई हो तो वीडियो को जल्दी से लाइक कर देना। और वीडियो में जोरदार से कमेंट करना ना भूलें। और सब्सक्राइब करना भी ना भूलें। और क्योंकि वीडियो बहुत दिनों के बाद आया है, बहुत दिनों के बाद यूट्यूब पे वीडियो डाला है, सो इस वीडियो को पूरा आपकी सपोर्ट की जरूरत रहेगी, तो पूरा शेयर करना है इसको। और आपको वीडियो का कौन सा पार्ट सबसे ज़्यादा अच्छा लगा उसकी कमेंट करना। और मुझे पता है आप पार्ट 2 का वेट कर रहे हो, सो पार्ट 2 का वेट करो, बहुत जल्दी आने वाला है, बहुत जल्दी। आप पार्ट 1 को जितना ज़्यादा सपोर्ट करोगे, पार्ट 2 उतना जल्दी आएगा। तो जाओ, जाओ, जल्दी आओ, जितना हो तो शेयर करो फटाफट, जाओ, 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 कमेंट कर दो, सब्सक्राइब कर दो, जाओ फटाफट जाओ, जाओ, फटाफट चैनल को सब्सक्राइब कर दो, जाओ, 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 जाओ।